जागा आचे तरार मळेद, अन आज सुख शांती वन मळेद, केताणी वोरे सारू नाम, वोरे सारू। पेली विनंती रे तोरा सेवा। राजो सेवा भाऊ, राजो रे। पेली हमारी विनती रे तोला। अरे समाजेरी हलो सरकार रे। फुले रे बाई बापू रे बेटो। ए बाबा फुले रे बाऊ का। ए चारी वडीला परगो, परगो। वाजी वाजालो दी गोला रे। आहो। तेरा तेरा वास करा चैतन्य शक्ती परब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराजेन नमन करता, 6 शास्त्र 18 पुराणेरे माई। वा, वा। वास करेवाळो। जय जयाजी गणराया निरसोनिया सकळ काया, मज न आवे मुळच्या ठाया, कृपा करून भगवंतान विनंती करे भगवान। आव। आज तार राम नामेरे ठिकाणे पर हाट भरा मेली छ। वा, वा। ए हाटेरे माई विघ्न नालो किता तो हाक मारे चा, हाक मारे। मंगल तारो नाम गणेशा। मंगल तारो। बोल। मंगल तारो नाम। बोल भाई बोल। सुख करता तू दुःख हरता। तू सुख करता तू दुःख हरता। विघ्नेरो विघ्न। वा भाई वा। आहा हो। मंगल तारो नाम गणेशा, मंगल तारो नाम। तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्नेरो विघ्न हरता छी तू। आपण ढेर काचा गणपती, ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परीक्षा, ती म्हणजे तिच्याही पलीकडे परब्रह्म निज वस्तू। वा, वा। ओ भगवान निराकारेम छ, आकारेम लायर, आकारेम लायसारूच नाम छ। हाव। केताळीन ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परीक्षा, ती म्हणजे तिच्याही पलीकडे। ओरे परच आपण हात पुचेनी, झाड मोठो छ, पण फळ शेंडान छ, फळ तो खायेर छ, पण फळ कृषी रूपी तोडेर छ, विचार आपण स्वतः करू लागत। जनाज आपल्याला फळ मळच फळ। अब गणपती पिरियड आवचा अब। गणपती आवच बेसच। लाख धुडेर गणपती, कोटीती गणपती छ भाई हो। बसार दस तांडेरे माई। नमुना, नमुना बसार दस। कोई 10,000, कोई 11,000, कोई 15,000, कोई 21,000, 1 लाखे लगस गणपती छ। लाताळी बसार दस। ओरे मुंडाग दारू पिवच, ओरे मुंडाग डाव रमच। अरे, असं तांडो जेन बिगडावाळो गणपती छ। वो गणपतीन भजन काही उपयोग छेनी। गणपती कुणसो छ, येरो विचार कोणाचे विचार? 14 विद्यार 64 कलारो। रे बाई गणपती भरान उरारो। करुणा करा मेरे। विद्या 64 कला। 64 कला कन ओरेच, ओरे कनच कला माईती आपणे कांडी कला आपणे केताणी बना मेले। केन आपण आमेलचा, केताणी ओरो पूर विचार करताणी भजन करेच भाईयो। भ म्हणजे भक्ती, ज म्हणजे ज, न म्हणजे नमस्कार, भक्ती म्हणजे नमस्कार करेच, आणि ओरो नाम लेच नाम। केताणी साधू संत तंतोतंत अभ्यास करताणी आपणे पुरावा देन जामेले, जो पुरावा प्रमाण भजन करणार आपणेन, जनाज मनक्यार भजन होच भजन। बोला। आहा। छोड चलेगो तू रे सेन, कनाई वाळो बापू होटो फरन। सुनो सुनो लाग रे सारी तांडे, सुनो सुनो लाग रे सारी तांडे। ए छोड चलेगो तू रे सेन, कनाई वाळो होटो फरन। ए सुनो सुनो लाग रे, सुनो सुनो लाग रे। चेतन आयो, आयो बापू रे चारी दिशाम। कोनी रे लागो, कोनी लागो रे तारो ठिकाण। फोन लगा रे लागे रे। ए छोड चलेगो तू रे सेन, कनाई वाळो होटो फरन। ए सुनो सुनो ला। तारो बापू गणो मोटो परिवार। तोरा बेटारो बापू तू गोया गयादार। नाव कुण लगाए वाळो। ए छोड चलेगो तू रे सेन। सुनो सुनो लाग रे। सुनो सुनो लाग रे बाबू। आओ हो। छोड चलेगो तू रे सेन, कनाई वाळो होटो फरन। सुनो सुनो लाग रे सारी तांडेम, सुनो सुनो लाग रे तारे घरेम घरे। भजनेरो सार सांभळताणी हमारो भाई प्रल्हाद पांडुरंग चव्हाण एने समती मारा मंडळी 101 रुपया केन भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद। तालुका सुरुवात सेवादास महाराज आशीर्वाद छ महाराज। केताणी आज अतरी पब्लिक बेटी छ महाराज। अतरा मनक्या बेटे छ। आताच कोनी। लातूरेन ते लाभ कोनी। चारी दिशान फरन डिग्री आहे। वा, वा। मरावे परी कीर्ती फिरावे, फक्त मनक्यार कीर्ती सरलार। वा, वा, वा। मरबेरे जको मनक्या जीवन छ, आणि जीवते मनक्या जको मरे मरा छ, जसं वात छ। बराबर। आपण वागरेचा अवश्य तरीकाती। अवश्य तरा नीती वागरेचा। केताणी आज बापू टेरगो छ। वरल तन हेगो धुंडरे सापडी ओर मूर्ती दिसाई कोनी, लाभी कोनी। जे जे लिहिले संचिती, कदा काळ न चुकती। आपणेन अधिकार छेनी, रकाडेर बी अधिकार छेनी, आणि जोकेर बी अधिकार छेनी। जे मनक्या कृषी वस्तू ज्यार पेरच, गहू पेरच, सोयाबीन पेरच, काढेरो अधिकार आपणेन छ। जो ओरे हातेम छ सत्ता, केताणी ऊ लेलेगो छ, आणि आज वरल दन हेगो, ओर एक आठवण छ केताणी ठिकाण कार्यक्रम चालू, कार्यक्रम। तारो रे बापू, गणो मोटो घर परिवार। छोड चलेगो। बापू कूट डोळ्यात आधार. वाजा वजावू रे. बापू जना दूर आज ई मंडप छ। बापूर नामेरो छ। वा, वा। पामण पै गोळा हे मेले छ। हाव। बापूर नामेरो छ। बापूर नामे। आज ई वाजा वाजरो छ। बापूर नामे। बापूर नामेरो छ। हाव। आज वरे फोटो मुडाक ड्युटी पडली छ, वोर नामेर छ र। हाव, हाव। वोर नामेर छ। हा। आज जर मनक्यार तो हेतो काई, कोनी हेतो कार्यक्रम असो। कोनी, कोनी, हाव। उ छेई, ओरे फक्त आठवण छ। आज ओर बेटी छ, हा। ओर जमाई छ, नातीपोत छ, बेटबेटा छ, मोटो परिवार छ। हा। ए मोटो परिवार आधार तुटगो छ। महाराज, आज आधार तुटगो। तुटगो, तुटगो। वरस हेगो आज आधार तुटन। हा। पण फक्त कृपा दृष्टी भगवानेन केर सकी अतरीच विनंती करेर छ, जे मनक्या आमेलो छ, हा। जागा आज देस, केताणी अतरा भजन करताणी भजन सुरुवात सुरू। अरे। ई वाजा रे सेवालालेरो नगारा भाटारो, ई वाजा। सांभळलो जरा, मग भजन पाडू दिया, नंतर पाडते जा। ई वाजा रे सेवालालेरो नगारा भाटारो, ई वाजा। ई वाजा रे मोतीवाळेरो नगारा भाटारो, ई वाजा। ई वाजा ओ रे, ई वाजा रे। बाळ ब्रह्मचारी तू रे जगेरो, मेरो माये बाप। बाळ ब्रह्मचारी तू रे जगेरो, मेरो माये बाप तू। बाळ ब्रह्मचारी तू रे जगेरो, सेरो माय बाप तू। बाळ ब्रह्मचारी तू रे जगेरो, सेरो माय बाप तू छी। केताणी पाणी तो बडगो भाग। पाणी बडगो। बडगो। केताणी बाळ ब्रह्मचारी तू रे जगेरो, सेरो याडी बाप तू छी। केताणी तोन अर्जी करे छ, अर्जी। बाळ ब्रह्मचारी तू रे जगेरो। वदडी बाईन भाया पाना फुटगो। किरतिया पर जगेरी। ए बाळ ब्रह्मचारी तू रे। रुगळीन भाया चाल गिदार। अति बळगी रे भिया अंगणे रे गार। वाजा वाजा जोरदार। बाळ ब्रह्मचारी तू। हो। याडी धर्मणी रे भीमा नायकेरे पेट सेवा भाया जन्मेन आयो। जन्मेन आते बरोबर आंधळेन आंकी मळगी। वादळीन पाना फुटगो। फुटगो, फुटगो। सुकी रुगळीन धार चालगी महाराज। हा, चालगी। चालगी। हाव। दुःख्यार दुःख नष्ट हेगो। हा, नी वा। सुरा खडेर किलो नवन राम राम किदो। वा, वा, वा। वन खडे नाही बोरे, बोरे बनी लगी। आता चमत्कार एक सेवा भाया जन्मेन आयो जना हेगो। जना तो भक्ती कोनी कित्तो नी। हाव। भक्ती कोनी कित्तो। भक्ती न करता अतरा खेळ वेगो। केतानी पाणी घणो पड़े लगो। प्रत्येक भजन कार्यक्रम दा। जगद्गुरु सेवालाल महाराज।